नूतन फिल्म्स प्रेजेंट। अरे इता चाचा के लइका हरी और कैसे पिटाई तो चल चल पूछल जा। हां चल त भाई चल। आई मैया आही रे बाप भैया भैया का भइल भैया? अरे छुजन बड़ी मार मरले बसरवा। रंग नंबर से आइल फोनवा कहे लागल बाबूआ सुनवा। ई कब भइल हो? रंग नंबर से आइल फोनवा कहे लागल बाबूआ सुनवा। हम हो सोच में पड़ी गईनी पूछनी पूजवा हवे की मोनवा। कहीं हम हीरो बन के जाते वही जा पास पलट गइल रे। अरे बाप रे बाप। रतरी में गोर बंधवैलस मोटा मोटा भाई के बोलैलस। उमरलस अखिए उलट गइल रे। उमरलस अखिए उलट गइल रे। उमरलस पिछवा से फट गइल रे कि हमर अखिए उलट गइल रे। औरी कुछ कहला सकाए भैया। आउ कहलसा कि मिल के रहबे तो दिल में रहबे ना तो ऐसे न कि मारब कि चूहा के दिल में रहते। दूसरा लड़की के चक्कर में भइल रहे बड़े कप। गदहा जैसन मरलक तरवा होखे लागल चेकअप। दूसरा लड़की के चक्कर में भइल रहे बड़े कप। गदहा जैसन मरलक तरवा होखे लागल चेकअप। बोला के कोरवा में बैठल सोचनी मम्मीला सलट गइल रे। डर से उठल जाता छतिया सटा के पीछे से भईवन के बोला के कि मरल से अखिए उलट गइल रे। कि मरल से अखिए उलट गइल रे। कि मरल से पिछवा से फट गइल रे। कि मरल से अखिए उलट गइल रे। एही से कहन कि दूधो को लड़की मत पटाओ। हइका सार मरले वाला सब ककरी जैसे दे हो गइल बा। अरे देखना कुकुर मती जैसे मार मरले बस सारम सा दवाई खुइला पे धरत लेके जात रे धरम। चुप रहिए प्यार कैसा होता है? आई मैया मारी मारी कुर्ता पैंट यारवा दिलस फारी। एगो मारत रहे अगाड़ी दूसरा मारे पिछाड़ी। मारी मारी कुर्ता पैंट यारवा दिलस फारी। एगो मारत रहे अगाड़ी दूसरा मारे पिछाड़ी। मुहुआ नइखे दिखावे लायक हमारा संग गलत भइल रे। लही कैप्सूल खा आराम हो जाई। टोनी रीते सरबिंद राजा संजू विकास ले लस माजा। कि मरल से अखिए उलट गइल रे। कि मरल से अखिए उलट गइल रे। कि मरल से पिछवा से फट गइल रे। कि मरल से अखिए उलट गइल रे। रंग नंबर से आइल फोनवा कहे लागल बाबूआ सुनवा। रंग नंबर से आइल फोनवा कहे लागल बाबूआ सुनवा। हम हो सोच में पड़ी गईनी पूछनी पूजवा हवे की मोनवा। कहीं हम हीरो बन के जाते वही जा पास पलट गइल रे। अरे मैया रतरी में गोर बंधवैलस मोटा मोटा भाई के बोलैलस।